ई आकाशवाणी रांची है के अब रौरे में अंजू कुमारी से नागपुरी में साप्ताहिक समाचार सुनू। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन लोकसभा में वित्त वर्ष 2025-26 कर पूर्ण बजट पेश करत हैं। अपन बजट भाषण में वित्त मंत्री कहलें कि विकास में तेजी लाने, सुरक्षित समावेशी विकास, निजी क्षेत्र कर निवेश के बढ़ाए, घरेलू खर्च में वृद्धि और भारत कर उभरे वाला मध्यम वर्ग कर खर्चा करे कर शक्ति के बढ़ाए सरकार कर प्राथमिकता होगी। वित्त मंत्री बजट में आयकर दाता मन के बहुत राहत दे हैं। अब नौकरी करे वाला मन के नवा टैक्स रिजिम चुन ले सालाना 12,75,000 तक कर इनकम में कोनो टैक्स नहीं देवे होगी। केंद्रीय वित्त मंत्री कहलें कि अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति कर पहला धाव व्यापार करे वाला महिला मन ले एगो नवा योजना कर शुरुआत करल जाई। इकर तहत अगला 5 बरिस में 2 करोड़ रुपया तक कर सावधि ऋण देवल जाई। वो कहलें कि स्कूल मन में 50,000 अटल टिंकरिंग लैब स्थापित करल जाई। वित्त मंत्री काल दुयो सदन में आर्थिक सर्वेक्षण पेश करलें। आर्थिक सर्वेक्षण में वित्त वर्ष 2025 में भारत कर वास्तविक सकल घरेलू उत्पाद में 6.4% कर बढ़ोतरी होवे कर अनुमान है और वित्त वर्ष 2026 में ई बढ़ोतरी 6.3 से 6.8% कर माझे रह कर उम्मीद है। बजट सत्र कर पहला दिन दुयो सदन के संबोधित करते राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलें कि उनकर सरकार देश कर विकास और सबकर कल्याण ले अभूतपूर्व गति से काम करत है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू साल 2025 ले 139 गो पद्म पुरस्कार देवे कर मंजूरी दे दे हैं। इस सूची में 7 गो पद्म विभूषण, 19 गो पद्म भूषण और 113 गो पद्मश्री पुरस्कार में सा है। झारखंड कर प्रसिद्ध नागपुरी गायक महावीर नायक के पद्मश्री सम्मान देवे कर घोषणा करल जा है। केंद्रीय कैबिनेट 34,000 करोड़ रुपया से अधिका कर परिव्यय कर संगे राष्ट्रीय महत्वपूर्ण खनिज मिशन के मंजूरी दे दे है। ई मिशन कर तहत अगला 6 बरिस में 24 गो खास खनिज मन कर खोज करल जाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नई दिल्ली में राष्ट्रीय कैडेट कोर कर वार्षिक रैली के संबोधित करते कहलें कि एनसीसी भारत कर जवान मन के राष्ट्र निर्माण कर प्रेरणा देलक। सुप्रीम कोर्ट झारखंड में 26,000 से अधिका पद मन ले होवल सहायक आचार्य नियुक्ति परीक्षा में अपन फैसला सुनाए दे है। Supreme court Jharkhand high court कर उ आदेश के निरस्त कर दे है जेकर में सीटेट पास और दोसर राज्य मन कर टेट पास झारखंड कर अभ्यर्थी मन के परीक्षा में शामिल होवे कर अनुमति मिल रहे। राज्य सरकार अब उच्च शिक्षा कर क्षेत्र में सराहनीय काम करे वाला शिक्षक मन, छात्र मन, प्रशासक मन और संस्थान मन के सम्मानित करी। मुख्यमंत्री हेमंत सोरेन कर अध्यक्षता में होवल राज्य मंत्री परिषद कर बैठक में झारखंड राज्य उच्चतर शिक्षा पुरस्कार योजना के मंजूरी देवल गेलक। राज्य सरकार अबुआ आवास योजना में पारदर्शिता लाने को और भ्रष्टाचार रोके के लिए बड़े शुरुआत कई है। ग्रामीण विकास मंत्री दीपिका पांडे सिंह कर निर्देश में अबुआ आवास योजना के लेके एगो ऐप तैयार कई हैं। ई ऐप कर माध्यम से लाभुक मन बन रहल घर कर जियो टैग आपन से कर सकेना। झारखंड हाईकोर्ट राज्य सरकार बटे से लागू करल गेल private university act में अगला आदेश तक ले रोक लगाए दे है। सरला बिरला यूनिवर्सिटी और राधा गोविंद यूनिवर्सिटी कर याचिका कर सुनवाई करते अदालत ई एक्ट में रोक लगाते राज्य सरकार के ई मामला में जवाब दाखिल करे कर निर्देश देलक। केंद्रीय एकीकृत पेंशन योजना यूपीएस कर कार्यान्वयन कर आधिकारिक तौर से अधिसूचित कर दे है। सरकार केंद्र सरकार कर कर्मचारी मन ले राष्ट्रीय पेंशन प्रणाली कर एगो विकल्प कर रूप में पिछला साल अगस्त में एकीकृत पेंशन योजना शुरू कर रहे। ये योजना इस साल 1 अप्रैल से लागू होगी। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो आज आंध्र प्रदेश कर श्रीहरिकोटा में दूसरा पीढ़ी कर navigation satellite NVS 2 कर सफल प्रक्षेपण करलक। इके बिहाने 6:23 में GSLV F-15 प्रक्षेपण यान से छोड़ल गेलक। केंद्रीय इस्पात मंत्री HD Kumar स्वामी कहलें कि steel authority of India limited इस्पात संयंत्र मनकर आधुनिकीकरण और विस्तारीकरण में जोर शोर से काम करत है। झारखंड संगे गोटा देश में 26 जनवरी के गणतंत्र दिवस धूमधाम से मनाल गेलक। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू नई दिल्ली के राजपथ में तिरंगा फहरालें और कर्तव्य पथ में आयोजित गणतंत्र दिवस समारोह में परेड कर सलामी लेलें। झारखंड में हो गणतंत्र दिवस देशभक्ति कर भावना से मनाल गेलक। मुख्य समारोह रांची कर मोरहाबादी में आयोजित करल गेलक, जहां राज्यपाल संतोष कुमार गंगवार झंडा फहरालें। उपराजधानी दुमका कर पुलिस लाइन मैदान में मुख्यमंत्री हेमंत सोरेन राष्ट्रीय झंडा फहरालें और परेड कर सलामी लेलें। नई दिल्ली में आयोजित 2 दिवसीय राष्ट्रीय स्कूल बैंड प्रतियोगिता झारखंड कर बेस प्रदर्शन रहे। पूर्व सिंहभूम कर पटमदा कर पीएम श्री कस्तूरबा गांधी बालिका आवासीय स्कूल कर छउआ मन पाइप बैंड वर्ग में शानदार जीत दर्ज करके नेशनल चैंपियन बनल। इकरे संगे आकाशवाणी रांची से नागपुरी में साप्ताहिक समाचार सिरालक।